शिव समान दाता कोनी। अरे, अरे। विपत बिडारण हार। हार। लजिया सबकी राखजो। राखजो। बाबा बैलन के असवार। असवार भाई। वाह जी, वाह जी। हमारा काम है शंकर का नाम लेने का। लेने का, लेने का। शिव जी का काम है गिरते को थाम लेने का। वाह जी, वाह जी। भगवान शंकर। हाँ। पार्वती जी ने के, पार्वता। अरे। बोले, हाँ भोलेनाथ। हाँ। बोले, पार्वती, घणा दिन हुगा। ए, कोई काम विचारिया। और मरतु लोक के मायने मारा भक्त है। ए, यात्रा करबा चालो। मरतु लोक में जा रहा हूँ। हाँ, घूमबा। धूणा पर आया गया साधुओं की सेवा करजे। ए, चोखी करजे चाय पाणी और। और इन नांद्या ने चराती रीजे। ए, भूखो मत राखजे। बोले, बाबा जी, अठे मैं रेसूं तो के? हाँ। थे मरतु लोक में जाओ। जास्यो। तो मैं अठे कोनी रहूं। आवड़े कोनी, मन कोनी लागे। मैं आपरी साथे चालूं। ए, चाला। शंकर भगवान केबा लाग्या, पार्वती। हाँ। तन सागे तो ले चालूं। हाँ। पण थारे बस की बात कोनी बठे। कोनी, तू कोई आड़ो कर ले बठे, हट पकड़ ले। बठे मरतु लोक में कई दुखी है, कई सुखी है। ए, कई प्रकार का आदमी है। बोले, नहीं भगवान। हाँ। सागे चालूं मैं तो। चालबा दो, चालबा दो, चालबा दो। अच्छा। तो शंकर भगवान और पार्वती मरतु लोक में आ जावे। आवे, आणू पड़े। और देख कई बातां बण जावे। बणबा दो। जाओ। और शंकर बार बार समझाई। समझाई। होए मान महान सती मान। मान, मान। शंकर बार बार समझाई, मानिए मान सती मान। और शंकर बार बार समझाई। बार बार। ओ मान मान सती मान। ओ शिव जी भोत घणी समझाई। मान मान सती मान। अरे शंकर बार बार समझाई। ओ मान मान, ओ मान मान, ओ मान मान, ओ मान मान। क्या बात है? मान, मान, मान। जय हो। जय हो। अरे वाह भाई। मान मान सती मानिए पार्वती, मान मान सती मान। इसको ये कहवे पंच हथाई, मान मान सती मान। अरे शंकर कहते पंच हथाई, ओ मान मान, ओ मान मान, मान जा। ओ शंकर बार बार समझावे, ओ मान मान सती मान। अरे बाबा नाथ जी। इया, इया, इया। जय हो। माया शंकर भगवान की है। जय हो। एक है। मान मान सती मान लीनो। ए मान मान सती मान के। कहवे पंच हथाई। मान मान सती मान। और इसे को रे कहते पंच हथाई। मान मान सती मान। तो काई कहवे? हाँ। एक समा शिव पार्वती वे मृतलोक में आया। हाँ, एक समय शिव पार्वती जी मृतलोक में आया, आया, आया। एक चिमतरा देख कर शिव जी ने शीश निवाया। हाँ, एक चूतरा देख के, देख भोला ने शीश निवाया। अरे देख कर पार्वती हठ लागी। लागी, लागी, लागी। मान सती मान रे देख कर पार्वती रे हठ लागी। मान मान सती मान। अरे देख। बाबूजी बार बार समझाई। नहीं। मान मान सती मान। ए, ए! ओ मान मान सती मान मीरा, काये का हठ ठान शंकर। को कहते पंच हताई, मान मान सती मान। और इसको रे कहते पंच हताई। ओ मान मान, ओ मान मान, मान। बोल शंकर भगवान की जय हो। शंकर भगवान पार्वती मृत्यु लोक में आयगा। आया। शंकर भगवान एक गांव के मायने पांच पंचा को स्थान हो। हाँ, कोई पुराणो थरपेड़ो। बी जगह के ऊपर पांच पंच बस्ती का बैठ न्याय करता। न्याय होती। और बी जगह पर जाया बाद में अन्याय कोनी करता। हाँ। और बस कुदरती बठे भगवान की कोई माया ही, सत की जगह ही। अरे। ओ न्याय होती बा। हाँ, न्याय की जगह न्याय होतो। बी जगह पर आता ही शंकर भगवान शीश निवायो। अरे, हाथ जोड़िया। बोले, हे पवित्र भूमि, थारे ऊपर सती हुए। वाह, वाह। और सत्य का वचन हुए, ई वास्ते तने नमस्कार है। अरे, हाथ जोड़ां के प्रणाम करां। पार्वती पाछे पाछे आ री, पार्वती के मन में शंका होगी। ए, कोई बात की। मन में विचार करियो, आपां तो आज तक शंकर भगवान ने ही मान्या। ए, ये देवां का देव, हूं बड़ा सागा और देवता। और शंकर भगवान ई वास्ते ही आपणे ल्यावां कोनी अठे। हाँ, आ ई बात है। क्यों आऊं बड़ा बड़ा बहुत देवता है। ए, कई भोमिया होगा। तो ई वास्ते। हाँ। शंकर भगवान ने पार्वती पूछे, हे भोलेनाथ, एक बात की म्हारे मन में की बताओ। हाँ, कोई बात बूझां के? बोले, पार्वती बूझ। एक नी दो बूझ। बोले, ओ स्थान है। ई स्थान पर कोई मूर्ति कोनी। मूर्ति भी कोनी। ई स्थान की कोई साफ सफाई कोनी। हाँ। हे बाबा, फेर भी थे इने शीश क्यों निवायो? हाँ, कुण ने जोड़िया हाथ? तो शंकर भगवान कहबा लाग्या, ले पार्वती सुण। हाँ, सुण ले बे। अरे। यहाँ पर न्याव सत का होता, सुणो सती महारानी। महारानी, महारानी। ओए कर दे दूध का दूध, अलग कर दे पानी का पानी। पानी, वाजी, वाजी, वाजी। होए यहाँ पर पावे तो दंड अन्यायी। जो। मान मान सती मान, यहाँ पर पावे दंड अन्यायी। मान मान। अरे यहाँ पर पावे दंड अन्यायी। मान ये मान सती मान। अरे यहाँ पर पावे दंड अन्यायी। ओ मान मान सती मान। जय हो। जय हो। एक, ओ मान मान सती मान तू तो, मान मान सती मान। शिव जी बहुत घणी समझाई। समझाई। मान मान सती मान। ओए शंकर बार बार समझावे, ओ मान मान सती मान। मान। जय हो। अरे वाह साहब। इया, इया, इया। आहा, कौन गांव कैसी पंचायत प्राणनाथ बतलावो हो। कौन गांव कैसी पंचायत प्राणनाथ बतलावो जी कोई। ओ प्राणनाथ बतलावो। बतलाओ। म्हारा मन में शंका होगी, इसका भरम मिटावो। म्हारा मन में शंका हो रही, इसका भरम मिटावो। यो के पार्वती रे फरमाई, मान मान सती मान, करके पार्वती आई, मान मान। बार बार समझाई। मान मान सती माँ। अरे शंकर बार बार, ओ रे बाबो बार बार समझावे। ओ मान मान मान, ओ शंकर बार बार समझावे। क्या बात है? ओ रे मान मान सती मान। अरे वाह साहब, वाह भाई कानजी। पधारो। शंकर भगवान की जय हो। ये पार्वती। हाँ। क्यों हाँ महाराज? अरे ब्रह्मो। क्यों यहाँ पर न्याव सत का होता? ये सुणो सती महारानी। हाँ, सत का ही हुवे। कर दे दूध का दूध अलग, कर दे पानी का पानी। मशीन लागे अठे। हाँ, वाह, थर्मामीटर। अच्छा। हाँ। ये पार्वती, अठे दूध को दूध और पानी को पानी अलग हो जाए। वाह जी, वाह जी। बोले शंकर भगवान, न्याय तो मैं घणी देखी। देखी। पण दूध मूं पानी काढ़ दे। हाँ। क्यों अलग-अलग कर दे पार्वती। वाह, वाह। ए पंच अठे का याण का ये। अरे वाह, वाह। ई वास्ते जगह ने नमस्कार करूं। हाँ। तो महाराज न्याय घणी देखी। हाँ। पण क्यों याण की न्याय मैं कोनी देखी। कोनी देखी, आ रील तो मने दिखाओ ही। ए वास्ते शंकर भगवान न्याय मने दिखाओ। दिखाओ। ये तो पार्वती आ न्याय कांटा कनाड़े उलझी और कनाड़े वे पंच अठे आसी। हाँ, कांटा कतो टेम लागे। तो आपणे मरतु लोक में घूमणू है। हाँ, बहुत दूर जाणू है। जणा पार्वती केबा लागी, नहीं महाराज। धूणो ही घाल ल्यो भले ठेरो। मैं तो आ न्याय देखे बिन जाऊं ही कोनी। शंकर भगवान केबा लागा, पार्वती जद तू ही रे अठे, मैं जाऊं। हाँ, इयां। तो शंकर भगवान घोटा ने उठावे तो कमंडल रह जाए, कमंडल ने उठावे तो तरसुल रह जाए, तरसुल ने उठावे तो झोली रह जाए। ए बाबा, चेतो खराब होगो मको। माथो खराब होगो शंकर भगवान। शंकर भगवान विचार करियो, पार्वती बिन तो सामान रियो चाले। इयां। ये पार्वती कियां ही चाले। हाँ। क्यों शंकर भगवान, तने के दी न मैं? मैं जाऊं ही कोनी का। आ न्याय दिखाओ जो चालूं। हाँ, नहीं तो ब्रेक लागा। शंकर भगवान केबा लागा, ले पार्वती, जद तने न्याय दिखा दूं। हाँ, दिखा दिया। तो ए पंच तो कांटा कनाड़े आसी, बणी न्याय ने मैं उलझाऊं। ए, मैं उलझाणी पड़सी का गांव में जाबा दे। तू निंगे राखजे। हाँ, अठे। क्यों कंको? हाँ। क्यों इस चिड़ी बण री दरखत पर बैठ जा। बैठ जा, टाइम खराब है, आले के ऊपर बैठ जा, डाला पर। और ई गांव के मायने मैं एक शिवचंदा जाट है। अच्छा। बीको रूप बनाऊं। ए, बो रूप बनाओ जी। सेम एकसार बनास्यूं। ए, फिट फोटो। तो पार्वती। हाँ। के तो बे पंच पेछाणेला, बाकी तू ही कोनी पेछाणेली। हाँ, देखती रीजे। बोले शंकर भगवान, जाओ जणा देखां। जाओ, पूर्ति करो। तो काई शंकर भगवान शिवचंदा चौधरी के घरां जावे। ए बाबा के। और वो शिवचंदो चौधरी खेत में हळ बावा ने गियोड़ो। हाँ, काम तो करे ही, करसा रहेगा जको। भगवान की दया सूं जार शंकर भगवान बीके घरां पधारे तो काई बात बणे। बणे है, बणवा दियो। या। आहा। वाह, वाह। अंतर ध्यान हुया शिव शंकर एक झाट गरजाए। वाह, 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 वाह। जैसा उनका जाट धणी था वैसा रूप बनाए। बनाए, वाह जी। और घर की आगळ जाय बजाई। बजाई, मान, मान, बजाई। सती मान, घर की आगळ जाय बजाई। मान, मान सती मान, शिव जी बहुत घणी समझाई। मान, मान सती मान, ओ करो बार बार, ओ शिव जी बहुत घणी समझाई। मान, मान सती मान। अरे शंकर बार बार समझाई। मान, मान सती मान। मैया बार बार, बार बार समझाई। मान मान सती मान ये पार्वती। हाँ, बार बार समझाई, मान मान सती मान। मान। तो शिव चंदा के घरां जाय। हाँ। और शंकर भगवान आवाज लगाई के पटेलण। ए वाह वाह। गांव का पंच रोक लियो। अरे वाह वाह। और अब रोटी खा री खेत में जावां, कियो। ए कल्यो करस्यां का पहली। पटेलण मन में विचार करियो, चौधरी साहब की आवाज है रे। आज बेगा आया। ओ दरवाजो खोलता ही वो शिव चंदा को रूप निजर में आयो। तो कियो, ठीक है चौधरी साहब, रोटी खा ल्यो। आराम कर लियो घड़ी से हाथ पोली में। तो शंकर भगवान बन में पटेलण रोटी घाल दी। ओ जिमाई। और शंकर भगवान भी चौधरी का रूप के मायने विश्राम करबा लाग गया। गया, वाजी वाजी दोपहरी होगी तो। वो शिवचंदो मन में विचार करियो, रोटियां कियां कोनी आई? हाँ, वो बापड़ो बठे उडीके के बात तो आवे। तो आखिर में शाम का 3 एक 4 एक बजगी। बजगी। विचार करियो, अब तो घरां ही चालो। ए, घरां ही चालनो पड़सी, कोई मेहमान आगा दिखे घरां। या। तो भगवान की दया सोच ली जाट, फेर घरां आवे और आगे जाय बजावे। हाँ। अरे वाह वाह। जय हो। इया, इया। जय हो। क्या बात भाई? अरे, अरे। अरे वाह साहब। बण्या रो, बण्या रो, वाह साहब। अरे वाह भाई। आहा। अरे। अरे असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। अरे असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ, ऊठ। जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। आहा, विषामृता को म्हारो गळो ये सूख गयो। सूख गयो, प्या दे पाणी की घूंट फिकर से। जाटणी रे घबराई। मान मान सती मान। अरे फिकर से जाटणी घबराई। ओ मान मान सती मान। ओ जी का बाबो बार बार समझाई। जो हो। मान मान सती मान। अरे बाबो बार बार समझावे, ओ मान मान सती मान। इया, इया, इया। जय हो, जय हो, जय। बाजो, बाजो, बाजो। अरे वाह भाई। जय हो। अरे वाह साहब। आहा, आहा। बोल शंकर भगवान की जय हो। असली जाट खेत से आया, ऊठ पटेलण ऊठ। ऊठ। तिस्या मरता को गळो सूख गयो, ल्या दे पाणी की घूंट। हाँ, ठंडो ल्या जा बोलिया फ्रिज को। हाँ। फिकर से जाटणी घबराई। हाँ। अरे यार, नाथू जी थे मने बुला दियो। जय। या, वाह, वाह। भगवान की दया सूं। हाँ। बोले, सेंधी सेंधी आवाज आई। आई सेंधी। शंकर भगवान चौधरी का रूप के मायने सूता। आराम कर रिया तो मने काई टेंशन हो। देख र बोल्यो, काई हो? हाँ। के जी हुयो काई, क्यों आज थांकाले जियाण की आवाज कियां मिले है? हाँ, आ काई बात हुई? शंकर भगवान ने ठा। हाँ, बी बात को। क्यों सेंधी आवाज काई, असली आयो ही अभी है। हाँ, इया। बोले, थारो काई ले पाणी पाया, लेकिन एक बात को ध्यान राखजे। हाँ, एक बेरूपियो आयोड़ो है गांव में, बिने मत बड़बा दीजे घर में। हाँ, क्यों असली? हाँ, बारे राखजे गेट पर ही। आवाज कोनी आई है। ना आई है, धोखो झालो। सेम रूप बना लियो है। और हो सके वो या रागणी काढ़ी है। वाह, वाह। तो पटेलण पाणी को लोटो ले लेवे। लेवे। अर काई दरवाजो खोले। वाह, वाह, फाटक। अर काई देखा भी शिव चंदा को रूप दिखे तो काई बात ना बणे है। बणबा दो। वाह साहब। हड़बड़ करके उठी पटेलण, घर का खोल्या कूंटा। वाह, वाह। कूंटा खोल कर देखण लागी, दोन्या का एक सा मुंडा। मुंडा मिलगी फोटू। वाह जी। भगवान की दया सूं। हाँ। हड़बड़ करके उठी पटेलण। वाह, वाह। और घर का खोल्या कूंटा। कूंटा। कूंटा खोल कर देखण लागी। हाँ। तो दोन्या का एक सा मुंडा। मुंडा, वाह जी माजी। पटेलण देख जाणगी कियो, हाँ, चौधरी साहब कहवा कियो रूप बना लियो है। हाँ, ओ वही है। वही है कियो। हाँ, फिट बैठगी माथा में। तो पटेलण बीके जिकारो तो लगायो कोनी। कान लगावे ही तो। हाँ, कियो ले पाणी पी ले। हाँ, पी ले, गेट आउट। भगवान की दया सूं। हाँ। इतनी बात सोची। हाँ। और सुणी। हाँ। अर शिवचंदो जाणगो जणा रोटियां कठूं आवी। अब आने की कोनी, छूटगी। अतरो कराई देवे लागी को मतलब माथो खराब हो गयो को। हाँ, माथो काई होगो, इने तो कठे जयपुर दिखाणी पड़सी। कोई रळगो दिखे चेड़ो। देख र बोली, ए पटेलण, मारो नाव शिवचंदो। हाँ, नाव शिवचंदो। और तू यां रेकारां पर ही आ गया, काई बात हुई? हाँ, पंच तो मारी कदर करे है। फेर जको ने पटेलण कह दियो। हाँ। कियो रे, मैं जाणगी तने पाणी पी ले। मैं जाणूं के तू अठा को कोनी रेबाळो, बारे का गांव को है। तो यान करता ही शिवचंदो दे पोळी में पग और मांय बड़ जावे। और तो पोळी के मांयने शंकर भगवान चौधरी बण्योड़ा सूता। अरे बाबा। तो आपस के मांय देखो झगड़ो हो जावे। अच्छा। अरे आपस में होने लगी लड़ाई, मान मान सती मान आपस में, हो, आपस में होने लगी। मान मान सती। अरे रे रे, शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। अरे शंकर बार बार समझाई, मान मान सती मान। या, या। जय हो। अरे। ए हे, मान, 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 सती मान, शंकर बार बार, हो शिव जी बार बार समझाई, मान, मान, सती मान। अरे शंकर बार बार समझाई, ओ मान, मान, सती मान। अरे वाह साहब। आहा, भागी दौड़ी गई रे पटेलण पंचां धोरे आई। अरे भागी दौड़ी गई पटेलण पंचां धोरे आई। ओ जी कोई पंचां धोरे आई। ओ जी कोई पंचां धोरे आई, आई, आई। अरे न्याय करो अन्याय होई री, न्याय करो अन्याय होई री, किसकी रे हूँ लुगाई रे घर में, हो घर में पुरुष लड़े दोय भारी, मान मान सती मान। अरे घर में पुरुष लड़े दोय भारी, मान मान सती मान। लोक शिव जी बार बार समझाई, मानिए मान सती मान। अरे शंकर बार बार समझावे, मान मान सती मान। मान मान सती मान। बोल शंकर भगवान की जय हो। तो आपस में होने लगी लड़ाई। वाह, वाह। शिव चंदो तो जातो ही शंकर भगवान ने उठाई। हाँ। और बोले, रे तू दुश्मन कठूं आयो है? हाँ, तू मैं होबा लागी। शंकर भगवान ने ठा तो पड़ गयो, बोले, वो है जको तो घर को मालिक तो वही है। वही है, वाह, वाह। लेकिन आपां भी पार्वती ना न्याय दिखाबा के वास्ते आपां ने छल चैत्र करनो पड़ियो है। हाँ, वो दिगंबर छो। लोक दिखाऊ लड़बा लागा। ए, लाग्या डब्बू सोना का उन्हें। अच्छा। हाँ। या। तो शंकर भगवान। वाह, वाह। शिव चंदा के, बस तो अपर माया ही बा तो। अपर माया ही लागे उनका कोल में, उनका डब्बू सोने। शंकर भगवान ओले सी धक्को दे त्याने शिव चंदो तो तीन गुलेटियां खाई। वाह, वाह, बीको कठे बूतो बापड़ा को। मुश्किल से पाछो उठे। हाँ। और शिव चंदो शंकर भगवान के हाथ घाले, जको चलार शंकर भगवान खुद ही पड़ जाए। वाह, वाह। बे सोचो नहीं पड़े तो इन्हें पहचान जाइयो कि भाई आ माया कोई और है। हाँ, इयां। लड़ता लड़ता पार्वती पटेलण देख कर कियो रे थे लड़ो मत। हाँ, डबो नी थामूं दुनिया में, एक मरेलो कोई न कोई। म्हारा गांव में, हाँ, न्याय हुए, ई वास्ते थांकी न्याय करा दूं। ए, डबो का कोई आदमी ने लेवां बुलार। भागी दौड़ी गई पटेलण, पंचां धोरे आई। आई कोई गुलाब जी कने। अच्छा। के चालो के राड़ होगी। हाँ, नहीं, ए न्याय सुलझा। हाँ, इयां। ए सुलझा तो दे। जो। न्याय करो, अन्याय हो री, किसकी रहूं लुगाई। हाँ। घर में पुरुष लड़े दोय भारी है पंचां। वाह, वाह, कोतक होगो। म्हारा घर के मायने संकट होगो, थे जार कोई समझौतो करो। हाँ, इयां। पंच मन में विचार करियो, इयान को काई कोतक होगो। हाँ, चालो का देखां भाई। थे चालो तो सरी, कियो। हाँ, देखो तो सरी। तो बोले, आपां चालो और भी शिवचंदा ने बुलावां देखां। वाह, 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 लगाओ बारनो। तो काई पंच जार आवाज लगावे। ए हे, वाह साहब। अरे। एक पंच यूं उठकर बोला, बुलवा ल्यो शिव चंदा। चंदा, चंदा। एक रूप का दोय देख कर पड़ गया भारी फंदा। वाह, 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 वाह। जाता ही आवाज लगाई। हाँ। तो साथ का साथ दोनों पंचां कने हाजिर होगा। वाह, वाह, जोड़ा हूँ आया। अब पंच न्याय करबो तो भूलगा। हाँ। अर कोई तो बीकी जूतियां कन निंग्या करे, ईं में फर्क लादे तो। इयां। कोई बगतरी कन निंग्या करे, फर्क लादे तो। जेब भाई ये दो ही। जेब। हाँ, जय। कोई बीका मोलिया कन निंग्या करे। ए हे, सापो देखे। लेकिन फर्क दरी भी कोन लादे। कोन लादे, वाह, वाह। अरे बात पंचां के समझ नहीं आई। आई, आई। मान, मान सती मान रे बात। ओ जी रे बात पंचां के समझ नहीं आई वो। मान, मान सती मान। अरे बात पंचां के, बात पंचां के समझ नहीं आई। ओ मान, मान, या, या। सती मान। हे। यहो। या, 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 या। अरे वाह साहब। मान, मान सती मान। मान। मान, मान, मान सती मान इसको। ओहो। इसको कहते रे पंच हथाई। मान, मान सती मान। अरे इसको रे कहते पंच हथाई। ओ मान मान, ओ मान मान, ओ मान मान सती मान, मान। यो, बना रो, बना रो। अरे वाह साहब। वाह भाई तिलोक चंद जी, क्या कहना। जय हो, जय हो। इया, इया, इया। हाँ। पंच यूं उठ कर बोल्या, अलग अलग समझा ले। और एक पंच यूं उठ कर बोल्या, अलग अलग बतला ले। ओ आने अलग अलग समझा ले। ओ आने अलग अलग समझा ले, समझा ले। अंतरघट की बात पूछ, हाँ। असली का पता लगा ले। अंतरघट की बात पूछ, असली का पता लगा ले। दोनों एक ही बात बताई। जो मान मान सती मान। अरे दोनों एक ही बात बताई। ओ मान मान, ओ मान मान, अरे मान मान सती मान। जो हो। अरे बस। इया, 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 इया। जाओ। मान मान सती मान, ओ तू मान मान सती मान। मान। इसको केवे पंच हताई। मान मान सती मान। अरे इसको रे कहते पंच हताई, ओ मान मान सती मान। बोल शंकर भगवान की जय हो। हर हर महादेव की जय हो। तो हाँ। देख रे बोल्या पंच, कियो देख पटेलण। वाह, वाह। आंकी बात अठे समझ में कोनी आवे। अठे कोनी आवे। कियो जणा? हाँ। कियो आने ले चालो बी स्थान पर। स्थान पर ले चालो, चूतरा पर। तो देख रे बोली, कियो ले जाओ, पण म्हारे तो कियो न्याय कर दो। नहीं हाँ। कियो तू भी सागे चाल। तने चालणो पड़सी। तो शिवचंदा ने और शंकर भगवान ने हाँ। दोन्यां ने बी स्थान पर ले जावे। ए, ठीक है, लेगा बाने। ले जाता ही बांके बा सतबुद्धि दिमाग में आई। हाँ, दिमाग में बैठाई कोई बात। कियो देख पटेलण, अठे आता ही कियो आ न्याय थारी होगी। हाँ, होगी, देख ले। कियो कियां? हाँ। कियो कियां कांई, कियो आज 6 महीना पहले की बात पूछ ले। कोई पुराणी हूँ पुराणी पूछ, दो एक साल पुराणी। वो असली थारो घर को धणी है। हाँ। बीने ठा पड़सी। ए कोई लेवाड़ी देवाड़ी नोटां की दियोड़ी वे तो। देख र बोली, कियो पंचां, आ बात तो सही है कियो। हाँ, मैं घर में के लेती आता ही तो चोखो रेतो, रोळो तो कोनी तो गांव में। तो भगवान की दया सूं हाँ। पहली भगवान शंकर भगवान को ही नंबर आयो। भाई आगा आगा हुए। हाँ। पटेलण देख र बोली, जी बा रोटियां खार थे सूता की? हाँ। कियो हाँ, तू पूछ पूछ कोई। भूल है। तो बोले आपने वो नारो जको बींका कत्ता रुपया बांट्या? हाँ, कत्ता बांट्या? है कि वो तो होजनाड़े हो गए। हाँ, बोला पुरानी बात आ तो। तो 540 रुपया में बेच दियो कियो वो तो। पर बस दिया या मेला में। पटेलण देख कर कियो एक काम करजो थे अब। हाँ। थे बीकानी मत जाज्यो कियो। हाँ, नी पाछा रळ जाओला। और आ जाओ कियो, आपां तो घरां चालां। अब चालो घरां, ठीक है। पटेलण जाबा लागी। हाँ। और शंकर भगवान ने मन में विचार करियो, कियो न्याय गलत होगी। हाँ, गलत हो गया तो। शंकर भगवान बा पंचां के बुद्धि बैठाई, कियो रे सुणे। सी जावे कियो घरे जाऊं, कियो क्यों? हाँ, डबके थोड़ी, आज न्याय हुई कोनी। कियो न्याय तो होगी, ये सही बात बताई है कियो। हाँ। कियो, ए तो सही बताई है। पण कियो मैं कोई दूसरों ने कोई डंड जुर्मानो देस्यां ने। हाँ, जणा ठा पड़सी। ओ केसी भाई बा बात तो मैं बता देतो जणा। हाँ, इन्हीं बूझ। तू आंतरे ले जार कियो इन बूझ। हाँ। तो बार ओ तो झूठो है कियो, इन बतीजे तो आज कोनी। अरे। तो बाद में मने इने संभाला दीजे। इयां। पटेलण देख कर मन में विचार करियो, आ भी बात सही है। इन्हीं बूझो। मना ऊपर जार कियो जी, मारा घर का धणी थे ही। असली जाट मन में विचार करो, दिन गाडो होतगो आज। अरे बाबा। ये कियो, दिनमान तो खराब आएगा जका चोखा। हाँ। पण तू है जकी बात बूझ कियो। इया। कियो, घर विधि की बात पूछूं? हाँ भाई, बूझो। कियो, पूछ। बाजी। कियो, आपणे नारो हो ने? ओ। गेली बावली, वो तो कनाड़े कियो 540 में मोल बेच दियो। ओ, दे दियो वो तो कनाड़े। जद पटेलण विचार करियो रे, दोन्यू एक ही बात बताई है तो। ए, ज्यादा उलझ गी बात। अरे पंचां। हाँ। कियो, हाँ? वाह, वाह। कियो, आ न्याय कोनी हुई। ओ, धोखो होगो। कियो, क्यों? कियो, तो दोन्यू एक ही बात बतावे। एक ही बात बतावे। ए, थोड़ो घणो फर्क कोनी की? कोनी। कियो, उधर ही कोनी तो फर्क। इया। क्योंकि वे तो त्रिलोकीनाथ और शंकर भगवान। हाँ, भोला भंडारी। बाहूं कांई बात छानी। वाह, वाह। एक बांके मायने बूढ़ो पंच हो। ए, कोई पुराणो। वो कियो रे, थे सगळा जणा धाप जाओ। हाँ। जणा मने दे दीजो, आ न्याय मैं कर देऊं। ए, मैं कर देऊं, घणो चाले दिमाग बुढ़ापा में। माथो करे काम। बे पंच देखर कियो, बाबा, आज तो म्हे तो धापगा। ए, म्हाके तो कोनी भाई रे ध्यान में। तो कियो, ध्यान में कोनी, जणा पहली तो थे के एक शर्त है। हाँ। मैं जकी न्याय कर दूं। वाह, वाह। बीने हाले की राखजो। हाँ, एक ही रीजो। चाहे बात थाने गलत लागे, चाहे चोखी लागे। हाँ, दुर्मत मत करजो। देखर बोल्या, कियो, थाने ठा है, मैं आज तक ई स्थान में आय और कियो दुर्मति कोनी राखी। हाँ, झूठ तो मेली कोनी। बाबा, चाहे तू कत्ती अन्याय कह दीजे। हाँ। पण न्याय होणी। न्याय होणी, या। कियो, न्याय हो जासी तो देखो वो पंच कांई केवे। देखा तो। एक पंच यूं उठकर बोला, कोरा घड़ा मंगावो। ल्यावो, ल्यावो मटको। तीन बार बड़ जावे घड़ा में, घर उसको संभळावो। संभळावो। इया। वो पंच केवे, भाई, एक घड़ो ल्याओ। घड़ो ल्याओ, कुम्हारां का बास में जाओ, कुचामण, बठे मिलसी। और हाँ। बी घड़ा को मुंडो सकड़ो होणो। एकदम सकड़ो होणो। जतो भी हो जतो। हाँ। फेर जको तीन बारी बड़े और तीन बारी पाछो निकले। निकले। बीको ई तो खेत है, बीको ई कुओ है। ए, कर दो रजिस्ट्री नांव। और बीकी सगळी जमीन जायदाद बीकी है। हाँ, लिख दो। और असली बो ई है। हाँ। एक पंच उठकर बोल्या। बोल्या, बोल्या। कोरा घड़ा मंगावो। ल्यावो, ल्यावो। तीन बार बड़ जावे घड़ा में, घर उसको संभळावो। संभळा दो। और झगड़ा बंद करो म्हारा भाई। ओ, ओ, ओ। मान मान सतीमान। ओए, झगड़ा बंद करो म्हारा भाई। ओ मान मान, ओ मान मान, अरे मान मान सतीमान। ओ शिवजी बोलिए घणी समझाई। ओ। मान मान सतीमान। अरे शंकर बार बार समझावे, ओ मान मान सतीमान। वाह भाई शंकर जी, जय हो। आ जालो, आ जालो, आवलो। आसी, आ जालो, मको मानो। काई? बाबो, जो। इया, इया, इया। जो हो। आहा। मान मान सती मान ये गोरजा। मान। मान मान सती मान। अरे शंकर बार बार समझावे, ओ मान मान सती मान। जो। बोल हर हर महादेव की जय हो। असली जाट। हाँ। पहली सूं ही फीको पड़गो। और भाईयां की बात सुणी जणा एकदम सूं फीको पड़गो। पड़गो के बुढ़ापो खराब होगो, छूटगा घर। ए घर छूटगा क्यों? इया। शंकर भगवान बोले रे पंचां, काई न्याय करी? हाँ बा, बताओ। क्यों, तू सुणी कोनी की हाल? हाँ। एक घड़ा में बड़सी ने तीन बारी। हाँ। जकां को है क्यों खेत और कुओ और जमीन जायदाद सगळी। सभी है घर बार। शंकर भगवान केबा लाग्या, काई बेजा बात है। हाँ, कोई बड़ी बात कोनी। हाँ, इन बोल तो बड़नू पड़ी, बड़स्यूं क्यों मैं? हाँ, भोळा तो मैं तो। उण पार्वती बा सोन चिड़ी बण्योड़ी बेटी। और बांने दोन्यां ने देखी जो पार्वती कोन जाणियो। हाँ, काने जाणे ही तो। भाई शंकर भगवान कस्या है। हाँ। मन में विचार कर्यो, देख आग पंच कियो बुद्धि उपाई है। हाँ, काम तो जोरदार ही करियो। क्यों, शंकर भगवान ही बड़ सके तीन बारी। हाँ। वाह जी, वाह जी। अरे शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं। बड़ जाऊं। हो शंकर बोले तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं जी कोई, हो जी कोई 30 बार बड़ जाऊं। अरे, अरे। जाओ। या। और मेरा घर और मेरी लुगाई हक में मेरा चाहूं। मेरा घर और मेरी लुगाई रे हक में मेरा चाहूं। दो बर, हो दो बर बड़्या घड़ा के माई, मान मान सती मान। अरे दो बर बड़्या घड़ा के माई, मान मान सती मान। ओ जी वो शिव जी बहुत घणी समझाई, मानिए मान सती मान। अरे शंकर बार बार समझावे, मान मान सती मान। अरे वाह साहब। क्या बात भाई? जय हो, जय हो। वाह भाई कांति। या। यो सा। जय हो। आहा। जय हो। अरे तीजी बार जद बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। हे तीजी बार जद बड़्या घड़ा में बड़्या। ऊपर दे बड़्या, बड़्या। ढकणा। अरे तीजी बार जद बड़्या, बड़्या। ओ तीजी बार जद बड़्या घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। ओ तीजी बार जब बड़े घड़ा में ऊपर दे दिया ढकणा। अरे भूल जाएगा और किसी की पर नारी को रखना। भूल जाएगा और किसी की पर नारी को रखना। यूं करके, यूं करके पंचां ने फरमाई, मान मान सती मान। ये पंचां ने फरमाई, मान मान सती मान। जय हो। अरे वाह साहब। और इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। अरे इसको कहते पंच हताई, मान मान सती मान। जय बोलो हर हर महादेव की। जय हो। शंकर बोले, तीन बार क्या 30 बार बड़ जाऊं। बड़ जाऊं। मेरा घर, मेरी लुगाई हक में मेरा चाहूं। चाहूं, बेट पकड़ लियो। दो बार बड़्या घड़ा के माई। ठीक नंबर, दो बार बड़गा। कहता ही शंकर भगवान छोटो रूप कर। हाँ। दो बारी बड़ बड़ निकलगा। निकलगा, वाह वाह। तीसरी बार भी बड़ सकता, लेकिन शंकर भगवान सोच्यो, हाँ। न्याय कोनी हुण्या। इया। पंचां ने कहबा लाग्या, रे पंचां, हाँ। मैं दो बार ही बड़ चुक्यो हूँ। हाँ, मैं दो बार बड़गो। केबा को मतलब शंकर भगवान बांने चेतावनी दी, भाई ऊपर ढकणो दे दियो थे। हाँ, इया। तीजी बार जद बड़्या घड़ा में, ऊपर दे दिया ढकणा। वाह, वाह, कर दिया पैक। और पंचां की आ ई बिचार्योड़ी। हाँ। के जको भूत है, कोई जिंद है, काचो कड़ुओ है, जको ही बड़ सके घड़ा में। हाँ, वो ही बड़ सके। तीसरी बार घड़ा में बड़ता ही ऊपर ढकणो मेल दियो। वाह, वाह, कर दियो ताबीज पक्को। शंकर भगवान घड़ा में बंद होगा। वाह, वाह। अब पंच देख कर कियो, भाई अब ढील क्यों करो? हाँ, फुर्ती करो। वो पंच देख कर कियो, अब करणो काई तो? हाँ बा, बताओ का काई करां, इने कठे गाडां, कठे ले जावां, बाळां, काई करां? कियो करां काई कियो? हाँ। ओ कोई भूत काचो कड़ुओ है। और कोने घाल लो फोड़ा। ओ लकड़ियां ले आई और चितो चिणाओ। ठीक। और ई घड़ा ने मेल दो बीच में। बी बास्ते के बीच में। हाँ। अच्छा। और इके अग्नि लगा दो। लगा दो माचिस। वाह, वाह। इतनी बात पार्वती सुण ली। वाह, वाह, छक्का छूटगा पार्वती जी का। पार्वती ब्राह्मणी को रूप कर्यो। ब्राह्मणी बन गई? हाँ। बामणी। ठीक। आर पंचां ने के, रे पंचां। हाँ। थे दयावान हो। ओ, बोली दया करो थे लोगां पर। और बढ़िया न्याय करबाळा हो। हाँ, दया भी राखनी चाहिए। एक दया म्हारे पर कर दियो। हाँ। और छोटी सी म्हारी न्याय म्हारी भी कर दियो। करो। ठीक। एक थारी काई न्याय है? हाँ, थारे काई होगो, तू कठूं आई है? असली रूप धार के गोरी, हो जी न्याव मेरो ही कीजो। कीजो, कीजो। ओ मेरा पति की रक्षा खातर। हाँ। ओ घड़ो दान में दीजो। दे दियो। अरे सुण पंचां ने तो हांसी आई। आई, आई, आई। मान सती मान, सुण पंचां ने, ओ सुण पंचां ने तो हांसी आई। ओ मान मान। ओ शिव जी बार बार समझाई। ओ, ओ, ओ। मान मान सती मान। अरे शंकर बार बार समझावे, ओ मान मान सती मान। अरे, अरे। अरे वाह साहब। इया, इया। जाओ। आहा। ए बता। घड़ा को लेणा छोड़िए सुंदरी, इम आपत भारी। ओ घड़ा का लेणा छोड़ सुंदरी, इसमें आफत भारी। देखो, इसमें आफत भारी। भारी। दूर दूर तुम रहो ये गोरजा, लहर पड़े लो थारी। आ, दूर दूर तुम रहो गोरजा, लहर पड़े लो थारी। होए इसमें हाँ। बहुत बड़ो अन्याय। ओ। मान मान सती मान। अरे इसमें रे बहुत बड़ा अन्याय। ओ मान मान, ओ मान मान सती मान। जय हो। अरे वाह साहब। अरे वाह साहब। वाह भाई त्रिलोकचंद जी। देख, ओ मान मान सती मान, लीना रे काय का। जय हो भोलेनाथ जी, जय हो। ओ शंकर बार बार समझावे, ओ मान मान सती मान। जय हो। अरे वाह साहब। शंकर भगवान की जय हो। कियो, मने तो घड़ो दे दो। हाँ, घड़ो चाहिए। पंच केबा लागा, ई घड़ा की तो तू बात ही मत करे। हाँ, थारा काम को कोनी। घड़ा को लेणा छोड़ सुंदरी, ई में आफत भारी। भारी। दूर दूर तुम रहो गोरचा, ओ लहर पड़ जावेलो थारी। हाँ, बीमारी लाग जावेली, ठा ई कोनी। अरे ओ अबके छूट गो के तो पाछो क्यों कंट्रोल में कोनी वेलो। अरे, कोनी पकड़ी बाप। क्यों आ लास्ट उपाय ईज कियो जाण को। हाँ, जाण को कोन बड़े में पाछो। तो भगवान की दया सूं। हाँ। पार्वती मन में विचार कर्यो। हाँ। के इयां तो कोन छोड़े। अन आपां है जिसी बात सांची बतास्यां ने। जणा ही देसी है। जणा तो छोड़ सके। हाँ, सांची कह दो। बोले रे पंचां। हाँ। थे जाणो भाई, इम कोई जिंद है। हाँ। इम जिंद कोनी। इम जिंद कोनी के? जणा क्यों, जणा कुण है? हाँ। अरे पंचां, थांको कोई भाग्य हो, अरे थांको कोई कर्म हो जको शंकर भगवान है क्यों इमें। अच्छा। तो क्यों तू कुण है जणा? क्यों मैं पार्वती हूँ। पार्वती? ओ थारी। बात तो बामणी बण मेली, पार्वती बण गई। वो पंच देखर क्यों रे कोई पार्वती न कोई और क्यों आए के ने जो कोई इम तो कोई काचो कळवो है, ई के लहर आ और है क्यों हाल? हाँ, लाग्योड़ी है कोई। आतरा हूँ आई है कोई चौराया पर हूँ। और हाल इन्हें कब्ज में करनी पड़ी। हाँ, करो ही नहीं करो कंट्रोल में। अरे। जद पार्वती मन में विचार करियो। हाँ। क्यों आ न्याय आपणे मंगी पड़गी। आ पड़गी। ए पंच मरे कोन छोड़े ही ने। अरे वाह वाह। अरे पंचां मान जाओ शंकर भगवान है। हाँ। क्यों मैं मानगा क्यों थारो और करां हाल गेलो। अरे वाह वाह। अगर तू पार्वती है तो एक काम कर। हाँ। क्यों काई? वो काई? क्यों ज्यादा नहीं तो पार्वती नहीं है तो कोन देखी, मने फोटो में जरूर देखां। हाँ, मैं रोजीना देखां मैं। अरे तो क्यों फोटो में म्हारे में फर्क काई है, क्यों सारो ही है। ओ, बोलो है। थारे तो क्यों साधारण है, तू तो है क्यों? हाँ। अरे पार्वती जी का चार हाथ है, बा शक्ति है। बा शक्ति है दूसरी। पार्वती सोचो तो अपना हाथ को ही काम है। हाँ, इयां। अरे पंचां, क्यों थे अगर चार हाथ दिखाबा हूँ थे अगर छोड़ दियो इन्हें। हाँ, राजी हो जणा इयां करो। मैं तने चार हाथ दिखा दूं। हाँ। तो भाई पंच देख कर क्यों चार हाथ दिखा दे, जणा मैं पार्वती तने मान लेस्यां। लेस्यां, बात फिट बैठ गई। दिखाई। पार्वती क्यों ज्यादा नहीं तो इते 2 मिनट आगे मीच लियो। आगे मीचोड़ी है, घड़ा ले जा ली उठार। हाँ, काय भरोसो ले जाए। कोन मीच ली? दुख हो जाए। जय। बात बैठी कोनी। हाँ। पंच देख के वे। जय। या, आसी बाबू। मत तो करे काम। अरे वाह साहब, कड़क। जो। पार्वती ने तो और तो उपजी कोनी। हाँ। मन में विचार करियो, अब तो शंकर भगवान को जाप जपो। हाँ, बाको ल्यो नाम, ओम शिवाय, ओम नमो शिवाय। पार्वती तो आंखें तो ली मीच। वाह, वाह। अर नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय का जाप जपबा लागी। ए, जपे लागी मते पति देव का। बोले भगवान, तीन तलाक यान की न्याय देखूं तो। देखनी कोनी। अर मन लागे, मन पैर काढनी पड़ी तीन तलाक। जय। कांकी थाकन देख बाकी। इया। मैं कोन देखूं थाकन। वाह, वाह। वाह जी, वाह जी। कणा र कणा काढसूं। इया। बोल शंकर भगवान की जय हो। वाह साहब। तो शंकर भगवान पंचां में बुद्धि बैठावे। बैठावे दिमाग में। वही पंच देख कर क्यों रे, एक काम करो। हाँ, वो कर लो। सभी संत महापुरुष केवे, क्या जाने किस भेष में मिल जावे भगवान। भगवान मिल जाए, वाह, वाह। हो सके आपणो कोई भाग्य हो, शंकर भगवान आ सके, आपणी न्याय पर प्रसन्न हो सके। हाँ, मीच ल्यो आंख्या। तो 2 मिनट के लिए आपां आंख्या नहीं मीचां तो ही। अगर 5 मिनट, 2 मिनट को समय दे दो। दे दियो, वाह, वाह। शंकर भगवान के कोई ढकणा कणा कुछ नहीं लागे। हाँ। तो शंकर भगवान आपां दर्शन देसी। देसी, वाह, वाह। और इयां ही कोई भूत काचो कळो है जणा इसको कांका दर्शन दे। हाँ, या। तो कांई शंकर भगवान बे जकी पंच टाइम राखी, हाँ। बी टाइम के पहली पहली प्रगट हो जावे। होवे। अर कांई पंचां ने आशीर्वाद देवे। वाह जी, वाह जी। बण्या रो। वाह भाई तिलोक सिंह जी। बाजो, बाजो। बाज, बाजो। जय हो। अरे वाह भाई कान जी। इया, इया, इया। आहा। जय हो। अरे प्रगटे भोले नाथ घड़ा में, धन धन पंचां भाई। अरे प्रगटे भोले नाथ घड़ा में, धन धन पंचां भाई जी कोई। ओ धन धन पंचां भाई। इया, इया। हे। और कलयुग में अन्याय करेला पंच लोग अन्यायी। ओ कलयुग में अन्याय करेला रे पंच लोग अन्यायी। ओ जी कविता बिल्कुल सही बणाई। बणाई। मान मान सतीमान रे कविता बिल्कुल सही बणाई। ओ मान मान सतीमान। ओ जी के बाबो बार बार समझाई। मान मान सतीमान। अरे शंकर बार बार समझावे, ओ मान मान सतीमान। अरे, अरे। इया, इया, इया। जय हो। जय हो, जय हो। आहा, पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, बिगड़ी। कलयुग तोड़ी माला हो। पंच बिगड़ पंचायत बिगड़ी, कलयुग तोड़ी माला जी कोई। कलयुग तोड़ी माला, माला। अरे कन्या दलाली, रिश्वत खोरी, झूठी नहीं गोपाला। इया, इया। कन्या दलाली, रिश्वत खोरी, झूठी नहीं गोपाला रे। खत गोपाल दास ने गाई। गाई, गाई। मान मान सतीमान। जस गाई, ओ मान मान सतीमान। अरे बाबो बार बार समझाई, मान मान सतीमान। अरे शंकर बार बार समझावे, ओ मान मान, ओ मान मान सतीमान। बोल शंकर भगवान की जय हो। प्रगटे भोलेनाथ। हाँ। घड़ा में, धन्य पंचां भाई। भाई। हे पंचां थाने धन्य है। और अब पार्वती हठ कर लियो। हाँ। ई वास्ते क्यों मनो डमर रचणो पड़्यो। रचणो पड़्यो, वाह, वाह। कलयुग में हाँ। थाके ज्यान की न्याय कोनी करेला। ए करबाळा कोनी धरती पर। और थाके ज्यान का पंच कलयुग में वेला भी कोनी। कोनी रे वेला पंचां। कलयुग में पंच अन्याय करेला, पंच लोग अन्यायी। अन्यायी। कविता बिल्कुल।